मोबाइल 9098361720। मनमा बांध के राखे हावो गोरी तोर बरदूठन बा। मनमा बांध के राखे हावोगा भैया तोर बरदूठन बा। सोचे हाँ बताहूँ तोला, सोचे हाँ बताहूँ तोला होवे नहीं मुलाकात गोरी तोर बरदूठन बा। मनमा बांध के राखे हावोगा भैया तोर बरदूठन बा। मनमा बांध के राखे हावो गोरी तोर बरदूठन बा। सपना आथे रोज मोला वही दूठन बाते की नींद नहीं आवे मोला दिन के न राते की। डीजे बैंड लश्कर सिंह मेन रोड बजरापड़ा मोबाइल 9098361720। सपना आथे रोज मोला वही दूठन बाते की नींद नहीं आवे मोला दिन के न राते की। एती ओती घूमत रही था, एती ओती घूमत रही था होवे नहीं मुलाकात गोरी तोर बरदूठन बा। मनमा बांध के राखे हावोगा भैया तोर बरदूठन बा। मनमा बांध के राखे हावो गोरी तोर बरदूठन बा। मोबाइल 9098361720। डीजे बैंड लश्कर सिंह मेन रोड बजरापड़ी मोबाइल 9098361720। घड़ी घड़ी तोर सुरका मूल तड़े पाथेगा महू बैठे गुनत आई था कुछ नहीं भावेगा। हाँ घड़ी घड़ी तोर सुरका मूल तड़े पाथेगा महू बैठे गुनत रही था कुछ नहीं भावेगा। कैसे मैं बताऊँ राजा, कैसे मैं बताऊँ राजा मोरे हिरी दिल के बात भैया तोर बरदूठन बा। मनमा बांध के राखे हावो गोरी तोर बरदूठन बा। मनमा बांध के राखे हावोगा भैया तोर बरदूठन बा। सोचे हाँ बताऊँ तोला, सोचे हाँ बताऊँ तोला होवे नहीं मुलाकात भैया तोर बरदूठन बा। मनमा बांध के राखे हावो गोरी तोर बरदूठन बा। मनमा बांध के राखे डीजे बैंड लश्कर सिंह मेन रोड बजरापड़ी मोबाइल 9098361720। मनमा बांध के राखे हावो गोरी तोर बरदूठन बा। मनमा बांध के राखे हावोगा भैया तोर बरदूठन बा। सोचे हाँ बताहूँ तोला, सोचे हाँ बताहूँ तोला होवे नहीं
मुलाकात गोरी तोर बरदूठन बा। मनमा बांधे के राखे हावोगा मैया तोर बरदूठन बा। मनमा बांध के राखे मोबाइल नंबर हावो 98